अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं शाहिद कोसो अवां ॾिसी रहा उदासी टेक यूट्यूब चैनल। अज इन बेहतरीन अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुश आमदीद। दोस्तों, अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पापनगर, जंहिंजा अचण वारा एपिसोड ज़बरदस्त सनसनीखेज़ दिलचस्प थियण वारा आहिनि। छो त पापनगर ड्रामो हिकु बहितरीनु ड्रामो हली रहियो आहे ऐं पापनगर ड्रामे में तव्हां ॾिठो त केॾो न हिकु मतिलबु पापनगर जो जेको नालो आहे ओड़े क़िस्म जी कहाणी बि हिन में ॾेखारी वई ऐं इन में केॾो न मतिलबु हिकु अजीब क़िस्म जो प्रोपेगेंडो बि ॾेखारियो वियो। ज़ालिम बलाज ख़ान उन सां गॾोगॾु ड्रामे जी कहाणी खे थोरो वधायो बि वियो ऐं ड्रामे खे छिके 100 खां बि क्रॉस करे चुका आहिनि। तव्हां ॾिठो त किथे वञी पुॻो आहे ड्रामो 112, 13, 14 ते वञी पुॻो आहे ड्रामे खे। हाणे तव्हां बि इन इंतज़ार में हूंदो त हीअ खुटे जीअं रियासत ड्रामो हले पापनगर जाइ ते, छो त उहो केतिरनि वारनि जो आहे, पर अञा काफ़ी टाइम लॻंदो पोइ रियासत ड्रामो हलंदो। रियासत ड्रामो ईद खां पोइ रियासत ड्रामे जी एंट्री थी सघे थी। रियासत ड्रामो हिकु बहितरीनु ड्रामो आहे, पर ईद खां पोइ हिन टाइम न। दोस्तों, अॼु जो वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते। अगरि अपडेट सुठी लॻी महिरबानी करे उदासी टेक यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब, लाइक, शेयर कंदा। असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।